भायान प्रार्थना किदे। किदे। वो आदिशक्ती भवानीन प्रार्थना किदे। वा, वा। संत के बाबा, हो। सारे शरीर कोणासी असत्य, कोण बोलविते हरिविना। वा, वा, वा। चलायेवाळो बोलायेवाळो मालक ऊ छ। छ। ओंकार, हो। पलाटी लगाणो आपणे हातेम छ। हा वा। पण भुंडा लगाणो आपणे हातेम छेनी। छेनी, छेनी। महाराज, हो। तुरी पेरणो आपणे हातेम छ। हा। पण फळी लगाणो ओर हातेम छ। ओर हातेर माई छ। हा। भजन बोलणो आपणे हातेम छ। छ। पण भूती देणो ओर हातेम छ। ओर हाते माई छ। हा। कारण ज्ञानोबा ज्ञानेश्वरीम कच, मी बोलविता वेंदू बोले। शाबास। मी चालविता सूर्य चाले। जगाचा चालिता कोणासी अर्जुना। वा, वा। कोनी का? हाव। पाच तत्वेरो चलन वलन करेवाळो मालक म छू। हाव। कारण विश्वरो प्रभु विधाता तू छी। छी, छी, छी। विधिरो विधान लकेवाळो तू छी। तू छी। हा। कारण देखता देखता हमारी याडीन आज 13 दन वेगे। वेगे। संत एक कवी गाय। हा। जगामध्ये एकच न्यायालय आहे। हा। तिथे सर्व गुन्हे माफ होतील. वो न्यायालय कोण छ? हा, याडी। याडी। हा। बेटा कवडाई पीवाळो रेद। रेद। वो याडी कन गुनो माफ छ। छ, छ। बेटा कतराई खराब रेद। हा। वो याडी कन गुनो माफ छ। माफ छ। हा। कोनी का? हो। मावळलेला सूर्य पुन्हा उगवतो। हो। पण माथेती गेलेली आई पुन्हा दिसणार नाही. आज ये परिवारेन हो। चांदी, सोनो, हीरा, मोती, धन दौलत, माडी हवेली से मळ जाय। हा। पण चलेगी जको हमार मातोश्री अब। हा। हा, किती धकावो कोनी रे? हा। कारण स्वामी तिन्ही जगाचा, आई बाप्पा विना भिकारी। हा। जीवनेर माई से काही मांगिया, हो। से मळ जाय। हा। पण याडीरो प्रेम मळेनी। आणि बापेरो लाड। हा। ये दी वात दुनियार माई लाभेनी रे। लाभेनी। कोनी का? हा। लाभे तारू महाराज। हो। ऊच विचार मांडे। मांडे। आपुले आपण करावे सोडवण। हा। संसार बंधन तोडावे की। की। कोनी का? कारण ये जगेर माई। हो। कुण केरो छ भिया? हा। केर बेटा, केर बोडी, हा। केर धन दौलत, केर माडी। वा। केरी कोई छेई चा। छेनी। कारण तुकोबाराय को, दिल्या घेतल्याचे, हा। अंतकाळाचे कोणी नाही. नाही कोणी. हा। शेवटे पर्या केरी कोई छेई चा रे। छेनी। कारण भजनेन सुरुवात करेर छ। हा। 1 घंटा टाइम दिने छ। हा। हा। हो। काही मोठो मनक्या छेनी। हा। खूप भजन आवत असो काही भाग छेई चा। छेनी। कारण भजनेन सुरुवात करेर छ। हा। केर गाना गोत भिया, केर जागे भाई रे, सोबते आयेनी कोई रे। वा। ए केर गाना गोत भिया, केर जागे भाई रे, सोबते आयेनी कोई रे। केर गाना गोत भिया, केर जागे भाई रे, सोबते आयेनी कोई रे। केर गणगोत भिया। केर सगो भाई रे। सोबते आयेनी कोई। कोई। वा। आवडी बडी भावकी रे। हा। पण ओ माईती याडी सोबत कोई गे महाराज? कोनी गे। कोई कोनी गे। हा, हा। केर गणगोत भिया, केर सगे भाई रे। हा, सोबते आयेनी कोई। सोबतेर माई कुण आवच? आयेनी। काही आयेनी। हा, हा। तीन वात आयेवाळी छ। हा बा। आचो किंवा भला। भला। हो। पण आचो करेती आचो वच। वच। भला करेती भला वे जावच रे। हो। खरं? हा, हमारे हरिभक्त परायण राजू महाराज आणि हमारो बंडू चव्हाण मामा येंदूर सामुती 51 51 रुपया मळे, धन्यवाद। चालू कार्यक्रम सुरुवात। वा। कारण हा। केर गाना गोत भिया, केर सगे भाई रे, सोबते आयेनी कोई रे। केर गाना गोत भिया, केर सगे भाई रे, सोबते आयेनी कोई रे। भारी हवेली। एक दन दुसरेरे हवाली। देव देव छोरा भाया रे दोन साई रे। देव देव रे। केर गाना गोत भिया, केर सगे भाई रे। देव देव रे। हा, गणेश रतन चव्हाण, चिलकरी जोडीन 101 रुपया समोर भेट मळे, धन्यवाद। हा। वेगी तमार किंमत बाबू। वेगी। गणेर किंमत। हावनी। महाराज, हा। म अंग कारो छु, जरा हलको छु म। हा, दखायनी महाराज। तेजेती बरोबर दकारो कोनी। या आता आजो। कारण तम क्यो भा महाराज अंग को आवो। तार सोबती बकळच महाराज आज बारीक बारीक। वो कोनी करो, म जरा सेमन नानक्या छु नी। हा। से महाराज मोठी मोठे भिया। हा। म जरा हलको रे कोई। हा। म्हणजे बकम जाते। ना बदुई नी काही को। हा। काय बदेवाळो छु। हा। बकम तरी बरकत वाई छु। हावनी। नानक्यापणेती। हा। थोडसे दन रेगे। रेगे। तोई म बुडो वेगो आव। हा। थोडसे दन साहेब आंगे नाही दकायनी। दकायनी। ओतरा काही हटायनी। तो 100-100 कोसेर दिखातो तांगड्या। हानू कोनी केरो। आप दकायनी। हानू कोनी केरो। हा। हा।